द्वादश ज्योतिर्लिङ्गभुजङ्गस्तोत्रं सुशान्तं नितान्तं गुणातीतरूपं शरण्यं प्रभुं सर्वलोकाधिनाथम् उमाजानिमव्यक्तरूपं स्वयम्भुं भजे सोमनाथं च सौराष्ट्रदेशे सुराणां वरेण्यं सदाचारमूलं पशूनामधीशं सुकोदण्डहस्तं शिवं पार्वतीशं सुराराध्यमूर्तिं भजे विश्वनाथं च काशीप्रदेशे स्वभक्तैकवन्दं सुरं सौम्यरूपं विशालं महासर्पमालं सुशीलं सुखाधारभूतं विभुं भूतनाथं महाकालदेवं भजे वन्तिकायम् अचिन्त्यं ललाटाक्षमक्षोभ्यरूपं सुरं जाह्नवीधारिणं नीलकण्ठं जगत्कारणं मन्त्ररूपं त्रिनेत्रं भजे त्रयम्बकेशं सदा पञ्चवट्यां भवं सिद्धिदातारमर्कप्रभावं सुखासक्तमूर्तिं चिदाकाशसंस्थं विशामीश्वरं वामदेवं गिरीशं भजे ह्यर्जुनं मल्लिकापूर्वमज्ञम् अनिन्दं महाशास्त्रवेदान्तवेद्यं जगत्पालकं सर्ववेदस्वरूपं जगद्वशपिनं वेदसारं महेशं भजेशं प्रभुं शम्भुमूङ्काररूपं परं व्योमकेशं जगद्बीजभूतं मुनीनां मनोगेह संस्थं महान्तं समग्रप्रजापालनं गौरिकेशं भजे वैद्यनाथं परल्यामजस्रं ग्रहस्वामिनं गानविद्यानुरक्तं सुरद्वेषिदस्युं विधीन्द्राविवन्दं सुखासीनमेकं कुरङ्गं धरन्तं महाराष्ट्रदेशे भजे शङ्कराख्यं सुरेज्यं प्रसन्नं प्रपन्नातिनिघ्नं सुभास्वन्तमेकं सुधारश्मिचूडं समस्तेन्द्रियप्रेरकं पुण्यमूर्तिं भजे रामनाथं धनुष्कोटितीरे कृतध्वंसिनं लोककल्याणहेतुं धरन्तं त्रिशूलं करेण त्रिनेत्रं शशाङ्कोष्णरभ्यग्निनेत्रं कृपालं भजे नागनाथं वने दारुकाङ्के सुदीक्षाप्रदं मन्त्रपूज्यं मुनीशं मनीषिप्रियं मोक्षदातारमीशं प्रपन्नातिहन्तारमब्जावतंसं भजेऽहं हिमाद्रौ सुखेधारनाथं शिवं स्थावराणां पतिं देवदेवं स्वभक्तैकरक्तं विमुक्तिप्रदं च पशूनां प्रभुं व्याघ्रचर्माभरं तं महाराष्ट्रराज्ये भजे धिष्ण्यदेवम्।